नमस्कार दोस्त लोग के। आज हमनी के एगो ऐसन बीमारी के बात करब जा जवन बहुत लोग के परेशान कर रहल बा, डिमेंशिया। दुनिया भर में 5.5 करोड़ से अधिका लोग डिमेंशिया से पीड़ित बा। हर साल करीब 1 करोड़ लोग एकरा से जुड़ल बा। आज डिमेंशिया के मौत के 7वां प्रमुख कारण बा। ई एगो ऐसन बीमारी है जवना में लोग के याद राखे, निमन से सोचे में परेशानी होखेला, अवुरी कबोक वो रोजमर्रा के काम करे तक भूला जाला। डिमेंशिया का होला। डिमेंशिया एगो ऐसन स्थिति है जवना में आदमी के मानसिक क्षमता में कमी आवे लागेला। डिमेंशिया कई कारण से हो सकेला, जैसे कि उम्र बढ़ल, ब्लड प्रेशर आ चीनी बढ़ल, मोटापा, शराब आ सिगरेट के सेवन। का हमनी के डिमेंशिया से बचाव कर सकेनी जा? हाँ बिल्कुल, कुछ छोट छोट बदलाव से हमनी के डिमेंशिया के खतरा कम कर सकेनी जा। एरोबिक एक्सरसाइज, चलल, दौड़ल, चाहे योग कईल दिमाग खाती बहुत निमन होखेला। ई हमनी के दिमाग के स्वस्थ राखे में मदद करेला। ई खून के बहाव बढ़ावेला जवन दिमाग के कोशिका के पोषण करेला, अवुरी खून के नली के नुकसान से बचावेला। सूजन कम करेला। सूजन के चलते कुछ असामान्य प्रोटीन, बीटा एमिलोइड प्रोटीन बनेला, अवुरी व्यायाम में सूजन के कम करे में मदद करेला। वयस्क लोग के एक सप्ताह में कम से कम 150 से 300 मिनट के मध्यम तीव्रता वाला एरोबिक व्यायाम करे के चाहिए। मस्तिष्क खातिर सही खाना चुनी। कुछ खास चीज बा जवन हमनी के दिमाग के स्वस्थ राखे में मदद करेला, जैसे कि मेडिटेरेनियन डैश आ माइंड फल, सब्जियां और मछली खइला से हमनी के दिमाग तेज रहेला, काहे कि एकरा में बहुत पोषक तत्व होखेला। अवुरी संगी ओमेगा 3 फैटी एसिड भी होखेला जवन की स्वस्थ दिमाग खाती बहुत जरूरी होखेला। अच्छा नींद दिमाग के स्वास्थ्य खातिर बढ़िया से नींद बहुत जरूरी बा। जब आप सुतत बानी ता आपके दिमाग खुद के नुकसानदेह पदार्थ से साफ कर लेवेला, लेकिन यदि आपके नींद ना आवे, चाहे रात में अक्सर जागल, ता आपके दिमाग ठीक से साफ ना हो पावेला। एकरा से समय के संगे समस्या पैदा हो सकता। डिमेंशिया से बचाव काहे इतना जरूरी बा? डिमेंशिया एगो ऐसन बीमारी है जवना में आदमी के बहुते दिक्कतन के सामना करे के पड़ेला। ऐसे एकरा के रोके खाती हर संभव प्रयास करे के चाहिए। अगर रौरा अक्सर थकान महसूस करत जागत बानी भा, नींद में परेशानी होखत बात, अपना डॉक्टर से बात करी। वो आपके ई पता लगावे में मदद कर सकता रे कि आपके नींद काहे नहीं खे आवत, अवुरी उ लोग आपके नींद में सुधार के कुछ तरीका भी सुझाव दे सकता रे।